नहीं, रोना नहीं चाहिए। कहाँ गेस वो? अई नोनी के बाबू, कहाँ झपा गे जी? रे! कस वो जानू? हाथ दे। अरे कोनो जगह मोला जान आन दे कर। हाँ? आय, एक तो रात दिन जागरता में हमर तो साले लेती। हाँ, तोर जागरता चलत हे, ते पियरता चलत हे। पियरता तो है। एक काम के पहिली चलत रहिसे। हाँ। अभी गांजा मांजा म चला लेथों। हाँ, गिल्ला नहीं, सुक्खा खींचबे तेहा। त कइसे करबे? सुर लगथे। ए वो। का ए? ते काबर एकदम चिल्लात हस? आई काबर नी चिल्लाहूँ ता? लइका लोग मन अधरा बड़ बड़ होगे, तोला शादी के चिंता ना, बिहाव के चिंता, कहीं चिंता नहीं हे तोला। सही कहत हस वो। आय, सही बात हे। जेकर घर में बाढ़े बेटी रथे, बेटा रथे, ते मन जानथे भइया हो, वास्तव में सही बात कहत हस तेहा। अच्छा ये बता, टूरी मन कहाँ हे? टूरी मन हा? हाँ? वो भीतरी डाहन होही। चिल्ला तो, बला, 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 बला। जा, जा, जल्दी। आई जल्दी बला। कमला। आ वो बिमला। बला, बला, बला। तो टूरी मरही मन रे। ए बेटी। आई, आ ना वो। कहाँ गे रहे? बहिर में तो रहे हो या। बहिर में रहे? हाँ। ए टूरी, एती आ, एती आ। जा बाबू जा। एती आ। ए मेर खड़ा हो। हाँ, ऐसे चमका के रखना चाहिए लइका मन ला। कहाँ गे रहे? आ बेटी, एती आ, आ, आ मोर सुआ। ये इधर टूरी, हाँ, बिल्कुल बेटी होते। हाँ, गीज ले मत, मारहूँ रापट में। जतना दुलारथे, मुड़ी में चढ़ाथँव। ए काय, काला पहिने हस? दिन भर खिसियात रही लइका मन ला, अब कोनो काम नहीं हे। तोला कई घाँव केहेंव ना, लइका मन ला कहीं कहत रथों, त बीच में ते मत बोले कर। हाँ, ले तो भला मार के देख। अब लइका मन ला छोड़हूँ, अब तुही तू बता। ले तो। होगे, होगे। अभी टच घलो नहीं करे, अभी टच नहीं करे त ये हाल हे। अउ कोनो भका भक पर गे ततको जनी का होई। अच्छा। असने ओ दिन ले मार, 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 मार किहिस। चल, मार, मार किहिस, बइठ, बइठ के केहेंव, मिही गिर गेंव सारे ले, यहाँ दे हमर, यहाँ चिरा गे। सिलवा देबे वो केहेंव। हाँ, नारी ऊपर अत्याचार करबे, अब नवरात्रि उपास रहिबे त तोर भगवान नी भोगी तिरछुल में। ए, नोनी, ए वो? बाबू। हाँ। काय बाबू? ए बेटी, सुनो। हाँ। दुनिया खराब हे। एती आ। हाँ, तोर दादा अच्छा हे। क्या बताओं रे बुलडोजर। हाँ, एकरे खा खा के मोटात हो। भगवान। सारी चीज तो मैं अपन मइके लानथों। आय? ता? सब तोर मइके के? ता? अच्छा ये बता, ओ खिनवा कहाँ के? हमर मइके के। अच्छा, वो फुल्ली कहाँ के? हमर मइके के। अउ वो चूरी कहाँ के? हमर मइके के। अब ये दूनों झन टूरी कहाँ के? तभे मैं केहेंव साले कुछ तो दाल में काला हे कि। आई, हाँ। त मइके में डिलीवरी होय बर गे रहेंव बहिनी, त मइके के हे कहत हों, काहे गलत बोलत हो? हाँ, काबर नी कबे, आधा तो ओकर भाई हे रहते। तेरे कहाँ के? हाँ, लड़वाए बर तो तुमन देखत हव। कई घाँव देखेंव तोला, लूट टुपुर, लूट टुपुर करत रथस। आई, कहाँ लूट टुपुर करत रथों मैं, हाँ? तोला नी कहत हों, वो टूरा ल कहत हों। हाँ, कहीं लटर पटर तो नहीं हे वो? आई, काय लटर पटर रही दाई? हम जानत हन का हरे तेला। कोई लटर पटर नहीं, सेटिंग भले होही। ये बच्चों, बच्चों, हाँ बाबू। You can go. वाह, एकर इंग्लिश ला देख ले। हाँ, पांचवी फेल हा। सुनत हस वो रमसिल्ला? का? ओसने मत कहे कर। रमसिल्ला मत बोले कर, एकदम देहाती टाइप। सिल्ला बोले कर, सिल्ला। ओ, तेकर ले सिल्ला से अच्छा तोला अंगाकर नहीं चीला कहँव। तो शरम नहीं आय कथों मैं, हाँ। त का होई, वो तो अपन बीच के बात हे यार। हाँ, मोला अंगाकर कबे अउ ते कहस मोट्ठा रोटी। सब चलही साले हे। ए, मोर सुरता आथे वो। काय सुरता? तोला। जब तोला, हाँ। लइका मन चल दिस ना। चल दिस हे। हाँ, लइका मन के आगू म काला गोठिया डरबे गा। हाँ। हाँ, त जब तोला नवा नवा बिहा करके लाने हों। हाँ। अउ ते हा, हाँ, डोला भीतर बइठे रहे। कहाँ, कैसे लगिस तोला? अरे बाप रे, मेरे को कैसा लग रहा था वो मैं ही जानहूँ। कैसा लग रहा था तुमको, बताओ? अउ तहान ओकर बाद में मैं हा, मोर दिमाग खराब हो गे। तो तोर दिमाग अच्छा कब रथे? साग ला चरो देस। या। मैं दे देंव तोला दू रापट। वाह। तो हमारे भाई हमको रांधने के लिए नहीं सिखाया था, इसलिए जरा डाले। हाँ, अउ ते भाग गेस तोर मइके। त नी जाबो मइके? तहान मैं हा, तुमसे मिलने को दिल करता है वो डोकरी। ए, डोकरी वोकरी नहीं बोलने का, क्या? तब बचपन का प्यार। अभी तो मैं जवान हूँ। बचपन का प्यार। तोर आज ले बचपन के प्यार ह धरेच हे। त का डोकरा के प्यार कहाँ हे? हाँ, उसने कहा भले। ए, सुनत हस वो? का ए? लइका मन बाढ़ गे हे। हाँ। हंसी मजाक अपन जगह हे, हाँ, है ना? कहा था सब। ए दे, बाकल के एक झन लड़का हा मिले हे 16 आना। अइसे का? लड़का हे मास्टर। मास्टर हे? हाँ। हई, बने कहा था सब। अउ वो छोटे टूरी हा। हाँ। है ना भाई? हाँ। ज्यादा पढ़े हे। हाँ, वो छोटे ज्यादा पढ़े हे। त ज्यादा पढ़े हे, अब वो ज्यादा पढ़े तेकर बर ज्यादा पढ़े लिखे ल देखबो। हाँ, बने कहा था। अब वो छोटे टूरी एक कन थोड़ा कम दिमाग असन लगथे, वो तोरे असन। वाह, देखत हस, मोर कम दिमाग हे कहा थे। त मैं सोचत हंव, वो टूरी बड़े हे, उठ जातिस, हाँ। है ना? तहान ले देखते हैं छोटे बर, अइसे कि ले तो बने कहा। एक काम कर, हाँ। ते तैयारी कर। हाँ। ओमन हा अवइया हे, मोला फोन लगा के सरपंच हा बताइस। आई सगा अवइया हे? हाँ। आई त पहिली बने नहीं बताते। त इहाँ बचपन के प्यार, त बुढ़ापा के प्यार। त कइसे करबे? 3 साल ले दे लॉकडाउन में हमन हा। हाँ। आए? हाँ। लइका मन बाढ़ गे हे, बिहाव करबो कहिके सोचे रहेन, है ना? त एक काम करथन, एसो निपटाई देबो। हाँ, बने कहा था। चल तो, ले, मैं जा तैयारी करके हाँ, कुर्सी उर्सी मंगा के रख। चल जल्दी, चल, चल, चल। अरे जम्मो संगवारी मन ला जय जोहार गा। सरपंच भैया नमस्कार, प्रणाम। पंच भैया मन ला घलो पाय लागी सादर। मोला चिन्हथो कोनो तेला? तुंहरे गांव के लइका तांव जी, तुंहरे गांव के स्कूल में पढ़े हों। आई, त मोला नी चिन्हो जी? तुंहर मन के आशीर्वाद हे गा कि आज कम से कम मैं मास्टर तो बन गेंव, इही स्कूल में पढ़े लिखे हों, है ना? तुंहरे मन के बीच में पढ़े लिखे हों, अउ आज ये स्थिति आ गे हे कि मैं मास्टर तो जरूर बन गे हों, लेकिन मोर कर आज जेन असली धन दौलत होना चाहिए ना संगवारी हो, वो मोर कर नहीं हे। मोर दाई ददा, जेन दाई ददा ला अउ जेन दाई ददा के सहारा में ना लइका रहिथे ना, वो सहारा मोर कर नहीं हे। नानपन के रहेंव, तब ले मोर दाई ददा मन ह आँखी ल मुंद हे, गुजर गे हे। अउ नानकुन एक झन डोकरी दाई हे मोर। अब मैं स्कूल ला संभालों, घर ला संभालों, मोर बर इतना बड़े आफत हो गे संगवारी हो, त मैं का बताऊं। त मोर मन में एक ठन विचार आत हे, कोई सियान ह बताय रहिस हे कि ये दे रीवा गाहन में लड़की हे गा, अइसे कहिके, त मोर देखे बर चल देतेंव तइसे लागथे। लेकिन का हे, अब मिही बिहाव करइया हों अउ मिही एके झन जहूं तहू त नी बने। अउ जेन सियान मोला बताय रहिस हे, तहूं ल चल जी कहिके केहे हों, त वहू सियान ह मोर काकर घर काम आगे जी, मरनी नेवता म जाहूं, अइसे कहिके वो मरनी नेवता म चल दिस। समारू भैया ल केहेंव मैं ह, चल ना भैया एक कनिक अइसे कहिके, त समारू भैया ह नी जांव कहि दिस। अब मैं एके झन ठुठवा पड़ गे हों। अब मैं कइसे करंव तइसे लाग गे हे। लेकिन एके ठन बात सुरता आत हे मोला कि मोर एक झन नानपन के संगवारी रिहिस हे, मोर एकदम जिगरी संगवारी, जेन गिल्ली माटी, डंडा भौंरा सबो एके संघरा करे हन। अउ आज मैं ह मास्टर बन गे हों, अउ बड़ दिन हो गे मैं ओकर से मिले नहीं हों। त त जाना चाहिए खोजत खोजत उही ला कते डहन हे ते, है नी रे भाई? अब उही संगवारी हे साथ दिही, बहुत दिन तो होगे नी मिले हों, हैं? तब ले ओकर ददा के नाम मोला पता हे, कम से कम ओकर ददा के नाम ला पूछत पूछत जाहूँ, हैं? अउ ओकरो नाम हा, है नी? लेकिन बाढ़ गे त चिन्हूँ त नी चिन्हूँ त ओकर कोई ठिकाना थोड़ी ना हे गा। लेकिन चलो, ऊपर वाला साथ दिही, ऊपर वाला हेबे संग में, तो बिल्कुल मिलन भेंट होही। तो चलना चाहिए संगवारी घर डहन। लोहा टीला कबाड़ी वाले। ये दे ज्यादा बिजनेस होही। ले केस के बदला फूंक गा, आज सामान ज्यादा हो गे, उल्ला होवत हे। अइसे रहा ना रे। ला, काकर काकर केस हे? वकील, मारपीट वाले केस नहीं कहा जी। बाल वाले, बाल वाले। हवे काकरो कना? हाँ, ला, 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 जल्दी ला। फुग्गा दूँ, फुग्गा। ला, केस के बदला फुग्गा ले ले। पैसा लुहू त पैसा देबो, बर्तन लुहू त बर्तन घलोक देबो। पुराना टीवी लेथन, पुराना फ्रिज लेथन, पुराना कूलर लेथन। जेन जेन घर में कबाड़ी हे, लावत जाओ रे। कबाड़ी वाला, लोहा टीना कबाड़ी वाला। ए उल्ला होवत जी, सामान ज्यादा हो गे ना। कइसे भांचा, दीदी बने बने हे? केस हे? जा लाबे तो बा फुग्गा तो खेलबे ना जी। ले केस के बदला फुग्गा ले। पुराना फ्रिज, पुराना कूलर, पुराना टीवी, पुराना बीवी, थुथी मुथी। बीवी नहीं लेवन दादा, नहीं ज्यादा हो जाएगी। ले लोहा टीना कबाड़ी वाला। कबाड़ी, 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 आगे तुंहर गांव में कबाड़ी वाला। केस के बदला फुग्गा ले ले, रंग बिरंग फुग्गा हे संगवारी हो। तेकर ले तो ये गांव में आए हों त एक झन मनखे नहीं दिखे गा। आई? वही दे, एक झन साइकिल में कोन भैया आत हे, तिही ल पता करना चाहिए। लोड ज्यादा हो गे हूँ साले। ला भांचा, ला, ला, जल्दी ला, समय नहीं है। अजी। ला, काकर केस ला? अजब, मैं केस लवइया नो भैया। का? अरे, मैं एक ठन पता पूछे बर आत हों तोर कना। मोर कना? हाव जी। का पता पूछना है? कलेक्टर ऑफिस, पुलिस थाना, जिला चिकित्सालय कि पान ठेला? मोला वो जतना कहे ना, हाँ। एको ठन ला नहीं पूछना है। एको ठन ला नहीं पूछना? हाँ, हाँ। त मोर समय बर्बाद मत करना रे, भोकवा। अच्छा, सुन तो भैया, ये ढंग आ तो गा। अरे, आ तो भाई एक कनिक जी। अरे, बिजनेस के बेरा म डिस्टर्ब करथा सर। सुन ना, सुन ना, बात अइसे हे गा। हाँ। मोर ना इहिंचे ननपन के एक झन संगवारी रथे। ननपन के? हाँ, नानचुन के गा। अच्छा। अब बड़े जन बाढ़ गे हे, कइसन हे, न का हे, मैं जानबे नहीं करों। हाँ। है नी? हाँ। ओकर ददा के नाम मोला सुरता हे। ओकर बाप के नाम याद हे? हाँ। का नाम हे ओकर बाप के? ओकर ददा के नाम हे रमहऊ राम। रमहऊ राम? हाँ। जाति? रमहऊ राम मरकाम। अच्छा, ए साले मोरे घर ला पूछथे रे। मोर बिजनेस ला मार खवा दिही का हे जी? ए कोन हे पूछन? अच्छा, अच्छा, सुन, सुन, सुन। हाँ, हाँ, बोल। रमहऊ राम मरकाम। हाँ। है ना? हाँ। जिकर खानदान में पहले रहिस दुकान। हाँ, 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 हाँ। ता ते कोन हस? मैं हा? हाँ? मैं हा, वो रमहू राम हे ना, हाँ। ओकर लइका के ननपन के एकदम अच्छा वाला संगवारी हों जी। अच्छा, एके संग रही स्कूल संघरा खेले हस? हाँ। संघरा पढ़े हस? पढ़े हों। अच्छा, ओ गुरुजी हरस का जी? हाँ। गहरो जी नहीं यार। ता? गुरुजी हरों जी, गुरुजी हरों। अच्छा, गुरुजी, गुरुजी। हाँ, हाँ, गुरुजी। हाँ, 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 हाँ। समझ गया, समझ गया। हाँ। हाँ, जिकर घर तोला जाना हे ना, हाँ। ओकर घर ज्यादा दूरिहा नहीं हे। हाँ। बस, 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 सीधा, सीधा जाबे। हाँ। सीधा जाबे त कोलकी पड़ही। अच्छा, वो कोलकी डहन? हाँ। हाँ, हाँ। वो कोलकी में बिजली खंभा हे। हाँ, बिजली खंभा। बस ओकर बाद फेर कोलकी हे। हाँ। हाँ, ओती मत मुड़बे। फरिया के बता न यार, एकदम। मैं का छरिया के बतावत हँव? हैं? ओकर बाद में एती लेफ्ट में ना बड़े बिल्डिंग हे, बड़े बिल्डिंग। बड़े बिल्डिंग, हाँ, हाँ, उही हरे। नहीं, वो नो हे जी, एकदम जल्दबाजी में हस हुआँ। ओकर बाद में वो आगे जाबे ना, हाँ। नानचुन किराना दुकान हे। अच्छा। हाँ, वो किराना दुकान के जस्ट बगल में ऐसे नानचुन बिल्डिंग हे। हाँ, हाँ, हाँ। खपरा छानी वाला। हाँ। हाँ, उही खपरा छानी वाले बिल्डिंग ओकरे हरे। ओकरे हरे ना? हाँ। त मिलही नहीं जी, ओ जी? हैं? मिलही नहीं जी? वाह, बिल्कुल मिलही ना जी। त जाओं? हाँ, बिल्कुल जा। त घर में कोनो होही त नहीं होही त? हैं? घर में? अरे घर में ते एती ल जा तो पहिली तो फट ले सामने मिल जाही। चल ठीक हे। हाँ। ए लोहा टीना कबाड़ी वाला। अइसने में देखही त पहचानही कि नहीं पहचानही, साले बेइज्जती हो जाही। मोरे संगवारी हो जी बचपना के। गुरुजी आगे काबर आहे त पता नहीं, भगवान जाने हे। ए, कहाँ जी गुरुजी? ओ गुरुजी। ओए। वाह, तो पता बताय के बाद में भटकत हस तें। ए दे त अभी पहुँचत हों जी ओकर। पहुँचत हस नहीं? हाँ। चिल्ला। कहाँ गा रमऊ कका? वो तो खतम हो गे। हैं? का? हमला पता च नहीं हे, खतम हो गे ते। वो तो खतम हो गे जी। त हम काला जानन जी, अतिक दिन बाद आत हन, हाँ। हैं? ना चिट्ठी न पत्री न कहीं न कहीं, त हम काला जानबो, जियत हे त मर गे तेला। हाँ, त रमऊ टूरा कहिके चिल्ला। कइसे चिल्लाओं, का नाम हे? भैया, ए भैया। कोन बे? काकर यात्री आहे? या, ते चिल्लात रहे जी। हाँ। अरे भैया कहिस ना तो कभू कभू का हे वो लइका मन ह ना दिन रात जतना समय पाथे अतकी अकन केस ला धर के रथे, फुग्गा मांगथे। हाँ। अतकी अकन केस के कहीं फुग्गा दूँ जी? त ए घर वाला कहाँ हे तेला बता। केदे घर वाला? जे घर ला ते बताय रहेस का ते ह? ए घर वाले? हाँ। त मैं कोन हों? अरे यार, त ओतिक झन ल ते मैं कोन, त मिही हरों कहि नहीं बोल सकत ते जी। अरे भाई, त बिजनेस के समय रहिस ना जी, तेकर सेती ते उती ला, मैं एती बिजनेस करत आत हों केहेंव। का संगवारी, अतिक दिन बाद मिले। ए यार गुरुजी, मोला चिन्हेच नहीं सके। माँ कसम, हमन संगे संग में खेले हन, संगे संग में नहा हन, संगे संग में खा हन, संगे संग में करे हन। आगू डहन ला मत बोलना जी, एकदम तहू। जी, जी, जी। अरे हाव ना यार। ते तोर नाक बोहाय तेला मैं पोछों ना रे। हाँ, मोर पाछू डहर बोहाय तेला पोछे। अतेक खास दोस्त हरन हमन। हे नी जी? बेइज्जती नहीं करत हस मोर भाई। नहीं बोहाय का तोरा? नहीं बोहाय, बड़े बाढ़ गे हन ना जी। हाँ, ते बड़े बाढ़ गे हस, हम तो का संगवारी, अतिक दिन बाद मिले हों गा, अतिक खुशी होइस। हाँ, हाँ, हाँ। त का हाल चाल हे गुरुजी तोर? बढ़िया हे संगवारी, ये दे। हाँ। अब मास्टरी करत हों तेला जानत हस। त मास्टरिन बने हे? कहाँ के मास्टरिन बने हे जी? मास्टरिन? मोर तो बिहाव च नहीं होय गा। तोर बिहाव नहीं होय? त? तोर बिहाव नहीं होय? त एमे हैरान होय वाला का बात हे? नहीं होय, माने नहीं होय, सीधा। त तोर बाल तो झड़ गे भैया, अब को होही कि नहीं होही? आजकल अनुवांशिक चलत हे। अच्छा, अनुवांशिक चलत हे। हाँ। ठीक हे, ठीक हे, तब फिर? तब फिर अइसे हे संगवारी। हाँ। अब तिही मोर एक्के झन एकलौता संगवारी हरस। हाँ। मोर न चीन्ह हे, न पहचान हे, न दोस्त यार हे, न संगी साथी हे। एकलौता हाड़ी कस सीथा तिही हस। वो तो हों। हे नहीं? हाँ। तब का हे, स्कूल ले घर अउ घर ले स्कूल, हाँ। कते डहन ला संभालों, मैं एकदम हदास हो गे हों। अच्छा। अउ मोरो दाई ददा मन तो गुजर गे, तेला जानत हस, ननपन के गुजर गे। हाँ, हाँ, वो तो डोकरी दाई रहिस ते मोला पाले हे। हाँ। अउ उहू डोकरी दाई ह अतिक सियान हो गे हे, हाँ। त खाना पीना ल मुही ल बनाए ल लगथे। अइसे का? त जी। ओहो। त एक झन कका ह, हाँ, लड़की बताय रहिस हे रीवा गहन में। रीवा गहन में? त? ए, बड़ा ज्यादा दूर यहाँ नहीं है भैया, ये दे में तो पास में रीवा गहन है। हाँ, रीवा गहन चल देबे रे, कनी कइसे कहिके। हाँ, हाँ। त हमर गाँव के सियान मन ला केहेंव जी। हाँ। चलो न जी, मोर सने कनिक मोर बिहाव कर दूँ कहिके। त डर्रा गिस होही, खर्चा लग जाही। अरे नहीं जान कहि दिस, त मिही एके झन काय काय बात कर दूँ जो मोरे बिहाव होना हे। हाँ, ये बात सही हे। कहत रहेंव संगवारी, हाँ। एक कनिक ते मोर संग चल देतेस, का कहत रहेंव गा? रीवा गहन? हाँ। वो तो मोर गंवई हरे भैया, चा। ए? आय? तोर गंवई हरे भैया, चल, अइसने जाबे जी? त हम तो रोज अइसने जाथन त जी। अरे भैया, ते मोर संग जात हस जी संगवारी। अइसे? त? त अउ मोरो मन में बड़ दिन के लालसा रहिस संगवारी। नहीं, मैं का हे, अब पहिली के बात करत हंव, 10-15 साल पहिले गंवई करत रहेंव। हाँ। ढंग से बिजनेस नहीं होय, तहन जाना छोड़ दे हंव। तब चल, चल देथन जी, का होही? त अइसने जाबे मोर बर लड़की देखे ल संगवारी? त मोर कना जइसन हे तइसने पहिन के नइ जाहूँ का? अरे मितान, ए डहना मोर बात ला सुन। हाँ, बता। का हे, मैं ह ना, हाँ। बड़ दिन के मन में एक ठन लालसा रहिस मोला, हाँ। कि जब भी मोर ननपन के संगवारी मिलही, हाँ। ओला एक जोड़ी कपड़ा दूहूँ कहिके। अइसे का? त आज वो मोर ना, हाँ। जो लालसा रहिस वो पूरा हो जाही, अउ ते ह ना मोर बनौती काम ला बना देबे संगवारी। अरे त टेंशन मत ले। हाँ, तोला जे लड़की बोलबे नहीं, ते लड़की संग बिहाव करवा देबे। तेकरे सेती त आय हँव बइहा नहीं तो। हाँ, ते टेंशन मत ले। हाँ, त मैं कहत हँव ते ना, हाँ। जल्दी जल्दी कपड़ा ले, मैं लात हँव तेला कपड़ा पहिन। अइसे? त? जा ला तो। जल्दी ला त फेर वइसन में। बड़ दिन में नवा कपड़ा पहिने मिलिस त ले रहा है। ये गुरु जी अइसने मिलते रहिथे हर साल। अउ सुन ना, ओए। तोर साइकिल ला पहिली तिरिया ओ डहन। काबर? तिरिया ना जी। अरे तिरिया लूहूँ ना जी, पहिले पहिनन तो दे अभी यार। ते मान के चल, लोहा टीपा बेचइया नो हस। हाँ, ठीक हे। ठीक हे। बिजनेसमैन बोल यार। हाँ। हाँ भइया, धंधा छोटे रहा चाहे बड़े रहे, बिजनेसमैन बिजनेसमैन होथे। हाँ, हाँ। सही बोलत हस। त सुन ना संगवारी, हाँ। ए हुलिया चेंज कर सबसे पहिली तो। ठीक हे। ए ओपी टोपी सब निकाल तो, ए मन ला सब। यहू ला? त जी। अरे यार, माइकल जैक्सन लगथों मैं। अरे ते नहीं, माइकल जैक्सन नहीं, लोहा टीपा, फेर वो लोहा टीपा कही ना। हाँ। मोर अच्छा संगवारी हरस जी, तहू ह। हाँ, चले दे। पहिना था। ठीक हे, लेके जाबो, लेके जाबो संग में। काला? एमन लगा बिजनेस में काम दी, मतलब घर में काम में हाथ बटा दिही, एक हाथ। अब बड़े आदमी हे, बिजनेस के बारे में बोलबे करही। हाँ। जब आए तो बिजनेस, बिजनेस, हमर तो भाग जाग गे वो। हाँ, बड़ बड़े जान के बिजनेस होही तहसीलदार के ना। ए, सुन ना। हाँ। तहूँ ला चघत चघत बड़ बेर हो जाही। हाँ। महूँ ल चघत चघत बड़ बेर हो जाही। बड़ बड़े जान बिल्डिंग होही ना। वाह, अलकरहा च होही। तहसीलदार मन बड़ पइसा कमाथे ना। एक घाव बटन ल टुप ले दबाबो। हाँ। गुर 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 ऊपर। आयो काय लिफट कथे तिही में। अरे लिफ्ट। आई, लिफ्ट कथे। अइसे हे, जादा होही, जांगर नइ चलही त काय करबो, घर में ओकरे मन के चौकीदारी करबो। हाँ, बने कहा त डोकरी डोकरा पड़े रहो, पकड़ के खात। सुन ना, ए सगा, हाँ? थोड़कुन जल्दी बिदा कर, काबर रोड में ना मोर टीवी, फ्रिज, वो सब रखाय हे रे दादा। रोड में रखाय हे? का? ए मास्टर दादा। दू चक्का घलोक रखाय हे, कोई लेग गे त फेर गड़बड़ा जही। ए दादा। का ए दादा? ए टीवी फ्रिज मा रोड में टीवी फ्रिज। साहब का, तहसीलदार ह टीवी फ्रिज रोड में, बोलो ना भाई, का बात हे? का रोड में बोलो? तोला मैं सुन, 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 सुन के कहात हँव, समझ में नइ आत हे का? अच्छा, हाँ भाई, अरे। जगह जगह रहना हे, बड़े कारोबार हे। हाँ, हाँ। मैं बतात हँव, हाँ। वो का हे ले हँव, हाँ। अउ नवा मकान बर अब हड़बा हड़बा धर के ला ली। हमला कहीं नइ करना दादा। हाँ, हाँ, हाँ। हमला कहीं, हमला काय करना? मने एकर मन के जांच के मोला का करना हे दादा, चलो। हाँ, ले, चला। चले आओ। अरे हो गे, तमाशा लगा। सुर में अरे लइका मन ला नइ रोवाय हो। आई त कइसे बिदा होथे त रोबो घलक नहीं डोकरा। हमला देख कइसे हम पथरा लदक ले हन छाती में। पथरा लदक ले हस। त कइसे करबो? ए, सुनत हव बेटी, एती आओ। तुमन हा ए गरीब के मोर घर अंगना म तुमन जनम धरे हो बेटी, अउ हर लइका मन ला ये समझना हे कि हमन नाने से तुमन ला बड़े करेन बेटी, अउ मैं जइसे ढंग के तुमन ला ज्ञान देंव वइसे तुमन ह चले बेटी। लेकिन एक बात बतात हँव बेटी, ये बाप ये गरीब के तुमन लाज ल रख दो बेटी, अतनी तुँहर से बिनती। काकरो चुगली चारी हे मत जाहू, अपन सुंदर से कमाहू खाहू बेटी, अतनी तुँहर ला आशीर्वाद। ले, ए नुनू। चलो। चलो, चलो, गाड़ी टाइम हो, चलो, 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 चलो। लो, थोड़ा जल्दी करो ना। का हे ये? बिजनेस मार। चल। मोला धरा ददा, तेवड़ा कहाँ लेगत हस? देवा। छोड़ो नहीं, पहली पैसा तो दे ले, तब तो देबो तोला। हाँ, मांग, मांग, मने मांग। हाँ, अब बारी आही। मांग, अब छोड़ो नहीं। ओ तहसीलदार हे ना, ओला मांग ना, ओला मांग। तहसीलदार थोड़ा ज्यादा दिही अउ ते थोड़ा कनी कम दे देबे। हाँ, मैं 8 आना 4 आना म खुश रहूँ ना, वो ज्यादा धरे। हैं? केस लाव, मैं देवत हूँ। अभी देवत। अरे यार। नया, ए तहसीलदार अब दे, पैसा दे। पगला सन गोठियाथे। हैं? मतलब के मतलब तुंहर अगर कोई केस होगे, काकरो संग लड़ाई झगड़ा होगे, अच्छा। ओला मैं फ्री में निपटा दूँ। अच्छा। ठीक हे, ओ समझ के तुमन रहे रहा। उरहा कोई मुंह निकलत के? देख ले लगही। घुमा बारे। हाँ, देख ले पूरा लगही। बोटी बोटी काट डरे हे आदमी हे। जब तक से पैसा नहीं दे, इतना खुश हे, इतना खुश हे। कोई बात नहीं, के झन हो? के झन? तीन झन हन। तीन झन हो? अउ दू झन घर में हे गा, नान नान मन ह। त ओमन ला मैं कइसे करहूँ? मोर सेती हावे ओमन ह। त वहू मन तो तोर सारी हरे। वहू मन सारी हरे? 4.5, 4.5। हाँ। ठीक हे, मैं 5 रुपया। देख, 5 रुपया कुछ कुछ रहा था। पकड़, 5 रुपया पकड़, 4.5 हे, मैं 5 देत हूँ। त एक एक रुपया का? हैं? एक एक रुपया? त अउ कतना दूँ वो? बिजनेस अभी मार खा गे आज के अइसने। कइसे बिजनेस, बिजनेस करत हे? एकदम कंजूसा जीजा हस ते बतात हूँ। तभे त बनात हूँ। मांग, बने मांग। हाँ। ए, गुरुजी। जब तक से ते हमन ला 1001 रुपया नहीं देबे, तब तक से हमन हमर हाँ, मांग, मांग, मांग। कोन हे? ते हा? ता? माँ तो कसम, गुरुजी, हमारे तो 5 पैसा नहीं है। बड़े गवन जान धक, मतलब बड़े बिजनेस से पैसा आवन धक, चेक काटन धक, देखबे तहन तोला 1000 रुपया वाला धक, ठीक है? तहसीलदार है, वो पैसा मांग ना, मैं गरीब आदमी हूँ। हाँ। अब फंस बाबू, फंस। मैं देख और आत्मा खौलास बाबू। पैसा मानहो कि नहीं मानो वो? सारी हो? सुन ना, मोला अइसे लागथे, अपना गरीब हगर होही। सारी तो मन लागथे, कंजूस। अब घेरी बेरी वहाँ चुंदी त फुग्गा। का खुसुर फुसुर करत हो? का जात हो वो? सुन ना। ओए। चल घर जाबो का? जा, कैसे वो? नहीं मानो वो? दे भाई, दे, दे। रुक ना, देखत हूँ। मोर असल में का है, वो वाले वो वर्दी में ना रहिस हे दू चार जगह पैसा। हाँ, वो वाला वर्दी में रहिस हे। काबर ए किराक वर्दी है। एक काम करो, मैं तुम्हारा फोन पे मारवा देता हूँ। हाथ दे। ठीक है? हाँ, फोन पे चलत हे। अरे तहसीलदार के बात की विश्वास नहीं है तुम लोग, फोन पे मारा था। तो जीजा तहसीलदार है, ए सारी हो। हमन तो फोन नहीं चलान। हमन तो फोन नहीं चलान। मोला चलाओ ता फिर वैसा नहीं में। अरे यार। आओ का है ता? हाँ, जमाना देना है, दे नहीं था, हमन वो घर में लेगत हन, जा। केदे वाले मोला? नहीं। नहीं, नहीं, सुना। पैसा देके जावत हूँ। ये बतात हूँ पहले। ए दई, कइसे पेट गुड़ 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 लगथे सारी जात, पानी लाबे हो। पानी लाबे जाना, पीहूँ अब। जाए जल्दी ला, नहीं तो कहीं लाग लाग देथे। सुन, हमन चलबो जा। ए गा। हाँ, आ, आ, मोर डहान, हाँ। सुन ना, भाटो। हाँ, चाटो, हाँ। आत्मा इसने कलपत हे मोर। अच्छा, ये क्या भाटो करत हो? तहसीलदार नहीं दे सकी, त मैं कोन खेत के मूली? मोर का औकात हे? मोर कर तो 5 पैसा नहीं है, एको पैसा हो। अघा ते तो बने सूट बूट में दिखत हस। सूट बूट में किराया में ला हो, किराया खरे। त किराया में ला त कहीं लास ते हमर दीदी ल धर के लेगत हस ते, हाँ? नहीं है मोर का एको पैसा नहीं, दाई किराया नहीं है। तहसीलदार जब नहीं दे सकी त मैं कहाँ के ले देऊंगा? सीधा बात, ड्यूरा गा खास है। दे ना भाटो। काला देऊं? पैसा। काली हूँ त दूँ। नहीं, नहीं। ते का, ते काली दीदी ले जावे जा। त हमन धर के रख ले, हमला का करना है? इसने भी मजबूरी में धरा है हमला। जान। ले जा, जा, मजबूरी में धरा है हमला, का कर? आधा बीच में छोड़ दे, हम ते के जान चल दे। जीजा। आ, सारी। देत हस ते नहीं। नहीं देऊं। का करबे? ना गा। मैं गरीब आदमी हूँ, मोर का पैसा वैसा नहीं। टमाटर तो एकर जेब ला। तोर कका ल नहीं बोल सकतेस। आई, कुकुर असन बिहेव करे मोर सन। आत्मा ल खरो। चल वो, चल। चल बाय बाय, आओ, आबो त देबो। चल बाय। ए ददा, ए मन का तहसीलदार हे, का गुरुजी हरे? पता नहीं चाची का देख के दिस। चलिए, हमन ला का करना हे। हाँ? तोर बनौती बने बनाए में मोरो बनौती बन गे। जी ल जलात हस। हाँ, अब तहूँ अपन घर जा, महूँ अपन घर जावत हँव। ते जा बाबू अपन घर। हाँ। है नी? हाँ। ते अपन बिजनेस में लगबे जी, ते बिजनेसमैन आदमी हस। अरे तब है। है ना, कहात लागे तहसीलदार, है नी? काबर बार बार वइसे कहिथस, गिरा के मत बोल ना भाई। सोना के टुकड़ा ल ते लेगे हस। का करबे, किस्मत में रहिस हे। हाँ, किस्मत में रहिस भाई, कइसे कर डरबो? अरे तोरो त हीरा हे जी, वहाँ देख। हमरो हीरा हे जी, हम संतुष्टि हन नहीं हन, नहीं कहन। हाँ। हमर घर चलइया हो जाए, हम तो गरीब आदमी हन रे भाई। ले जान भाई, मोर माँ कसम बर्दाश्त नहीं होत हे। तहसीलदार हस ना। आओ, ले जा। अरे भाई। ए, तोर का नाम हे वो? मोर? हाँ? कमला। वाह, वाह। आज से डौका कहना हमला। ठीक है, ये वाला मकान हमारा है। ठीक है नी, देख ले रहा। ये कइसे घर हे? कइसे घर हे? खड़े वाला घर हे का? ढलगे वाला घर हे? आरू कुछुच नहीं दिखत हे। ओ का हे ना, नवा वाले मकान बनवाहूँ तीन मंजिल के, वहाँ लगत हे टाइल्स। हाँ, अच्छा। तो टाइल्स के काम चलत ले वहाँ गृह प्रवेश नहीं कर सकन। हाँ। त एला किराया में लेहूँ झोपड़ी ला। ये तो आरुग झोपड़ी हे। त कइसे करबे, नहीं मिलत रहिस ना। ठीक है, त इहिचे अभी हमन ला 5-6 साल ले दू चार झन लोग लइका का इहिचे रहे लगही। दू चार झन लोग लइका? 5 साल में दू चार झन नहीं आ सकही वो। ये तो बिक्कट दिन हो जाही। आता ओती भी बनत ना, स्पेशल महल बनत हे, समझस नहीं त चाय बना जा तो खुसर। हाँ, एकर बर महल बनत हे। आओ मोर माई लोगन, ए देख, ए हरे मोर घर, ए हा, ठीक हे। अब ए घर के ते एके झन मालकिन अस, अउ मोर डोकरी दाई ला तोला संभालना हे, ठीक हे। अब अलवा जलवा घर हे, देख, एक सिंगल हे अउ डबल में अउ हे, ठीक हे, है नी? दोनों में सबो चीज हे, पूरे घर ला तोला संभालना हे अब, है नी? चल, ठीक हे। ए जी, शक्कर नहीं हे। आय? शक्कर नहीं हे। ये साले हे, भुला जाथों मैं हूँ, धंधा नहीं चलत हे ते। शक्कर नहीं हे? नहीं हे। ओ ऊपर में ना अतकी जड़ गुड़ माड़े होही, जा देखबे, ओला डाल के बना। वहू नहीं हे। वहू नहीं हे? नहीं हे। एक काम करो, तेहा शाम तक मैं आ जाहूँ, राशन लेके आवत हूँ। वो का हे सब ना वहाँ दे कर में रखा हे, ला लेथों मैं, हाँ? ते टेंशन मत ले, ते जब तक बढ़िया खाना वाना बना के रख। हाँ। ठीक हे? ठीक हे। मैं आत हूँ। हाँ। चल साले, बिजनेस में आज जाए लगही रे, दू तीन गाँव घूमे लगही। आइए कमला, ए बेटी कमला। हाँ माँ। कइसे हस बेटी? बढ़िया हों माँ। कुछु खाए वाए हस? नहीं माँ, अभी कुछु नहीं खा हों। आई, कुछु नहीं खा हस? नहीं। आई, अतिक बड़ तहसीलदार घर में कुछु नहीं हे वो? एखर कर तो कुछ भी नहीं हे माँ, ना घर हे ना कुछ हे, बस झोपड़ी में रखे हे, ना खाए के हे ना कुछ भी। त ये दिखत हे तुम्हरे झोपड़ी हो? हाँ। आई? यही में रखे हे हमन ला। कइसन ढंग के हे दादा? अब ये कहाँ हे बिमला? ओहा अपन घर साइड होही। ले तो मैं जाके बुला के लात हों ओला। हाँ माँ। ठीक हे, ते नीचे रहा। हाँ। ए बिमला, सुन ना। हाँ, माँ। ए, कइसे बतात हों, खाए के नहीं हे, पिए के नहीं हे करके, वहाँ टूरी दिन भर भूखे पियासा हवे। अरे, तहूँ आ हस का हो? हमहूँ त आहों, ए दे टहलत टहलत सरपंच घर आ रहे हों। ये दे नोनी मोला फोन लगाइस तभे आहों। तहूँ ल फोन लगाइस हो? हाँ? हाँ। कइसे सुनथो नोनी? त ये ह कइसे बताथे वो, खाए ल नी हे, पिए ल नी हे, वहाँ झोपड़ी एकर घर हे कथे। मैं तो बने बने रथों माँ। मोर तो दू मंजिल के घर हवे। तोर दू मंजिल के घर हे वो? हाँ। त ये तहसीलदार ह झोपड़पट्टी में। अब मास्टर जी बने बने रखथे भी, खाए पिए के भी बढ़िया बढ़िया देथे, पहिने ओढ़े के भी बढ़िया बढ़िया। वो दिखत हे बेटी। अब बने रखथे ख्याल। अब ये टूरी कइसे, आ बेटी, कइसे हो गे बेटी, यहाँ दुबरा गे लइका। मोला कहाँ भेज दे बाबू, उहाँ तो कुछु नहीं हे। हाँ, उहाँ कुछु नहीं हे। मैं जाहूँ तहसीलदार बर, मैं खुदे हूँ। तोला शरम नहीं आती, मारा चर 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 करत रहेस। ले तो दे तो भला। यार चल, मोर बेटी ल कहाँ कहाँ ढकेल दे हस, तुम्हर के 12 ल बजाहूँ मैं, देखना। ये मास्टर दादा घलो आ गे। पाँव परत माँ। का पाँव परत हो माँ, पाँव परत हो माँ, कहा था? हमला फंसा दे। वो। त तेहा गुरुजी हस बने हस, पर वो तहसीलदार हस झोपड़पट्टी हे कथे। पाँव परत बाबू, ले परन दे, अब मोर पारी आ। देखो, देखो। पाँव परत हो। कइसे कइसे होथे दादा यहाँ दी? इही अच्छा तो धर के ला रहे हैं। हाँ। अब मोर ऊपर थोपो, थोपो, आओ। त कइसे कथस तोर ऊपर नी थोपबो, काखर ऊपर थोपबो गा? हाँ। संतारी से। कहाँ हे वो? कहाँ हे वो? कहाँ हे? तोर तहसीलदार ला देखबे ना, कहाँ हे तो वो ड्यूटी गे, ड्यूटी तोर तहसीलदार। कइसन ड्यूटी हे भाई? डौकी भूख मरत हे, ड्यूटी पड़े हे। अब डौकी भूख लगे, भूख मरे, चाहे लइका भूख मरे, दे तुमन, मैं के बार लेके हूँ तुमन ला। ले केस के बदला फुग्गा ले ले। लोहा टीना कबाड़ी वाला। हाँ, आगे तो। अरे तुम्हर गाँव में का जी कबाड़िया वाला जी? लोहा टीना, केस वेस, हाँ, लाल हुआ है, ठीक है। ये कबाड़ी वाला है वो। हाँ। आवाज ह तो तहसीलदार असन लगत हे वो। नहीं, नहीं, मैं देखे हूँ लछरहा, वो तो कबाड़ी वाला। कबाड़ी वाला है? वो देखो, फेर फुसुर फुसुर गोठियात। त कइसे? तुम्हर घर रेट बताबो गुरुजी। हाँ, हाँ। मैं जात हूँ। ले, ले, ले जा। ए, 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 ए। एती आ, एती आ। हाँ, हाँ, तो वो का ते काबर मुंह काला लुकात हस, एती आ। अरे, धर, धर। कोरोना हे वो अभी। अब कोरोना। ए, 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 अरे, एती आ। काबर जी? कहाँ जाना है तुमन ला? हाँ, ले, ए दाई। हो, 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 हो। केस के बदला फुग्गा ले ले। छोड़ ना। फोटो बदल, बाटी बदल। अरे बदल, मुर्रा बदल, सब बदल बे, बाबू हो गए। बदल। ते वो गमछा ल हटा एक कनिक। अरे कोरोना हे किथे था? ते गमछा ल हटा, हमला नहीं लगे बीमारी, हम वो सुई लगा चुके। आय हाय, मोर मेरा पर गे दाई, मोर बेटी कहाँ वहाँ ये देवाल लटी वाला हवाले बना डरे वो। पाँव परत सास। बने। पाँव परत। कइसे हमर बेटी ल धोखा दे के बिहाव करे हस रे? मैं का धोखा दे हूँ वो? का धोखा दे हस? अरे वो कहीं नहीं करे, ये धोखा दे। हाँ। वो का धोखा दिही? वो सच बोलना चाहिए कम से कम। नहीं, एला बताना चाहिए। मोला बोले के मौका दे। ओए, एड़ा ना, एड़ा ना। पहले ते करा। अरे ओकर मोर शरीर देखबे, मोर साले चपाकी साले पोटा पानी फंसा के देही। ए माँ! ए महतारी। मन ना, मोर ढंग से रह रहा, मैं बता, मोर दिमाग खराब हुई ना। ए तहसीलदार। मैं माँ कसम सफा केस उखान दूँ। अरे यार। कसन केस उखान में रोधा तो नहीं, मतलब, ज्यादा मुर्दा रेंगाव, खटिया रेंगाव। ए! ए, का ए? मोर पहले साइकिल ल रेंगा के बता। ओ, साइकिल ल रेंगा के बता। तो टोंगरी से तोड़हूँ ना। माँ कसम, अलकरहा पूतना है रे, अरे। एकर कोई भरोसा नहीं है भाई, बचाओ यार। हाँ, नारी को कम मत समझना, समझ गए? त मोर बर का फरक थते, हाँ? मैं धोखा दे हूँ वो। हो गे, हो गे। आ, आ। भारी खुश रहेस बाबू। अब भुगत। ते मिल बाद में बेटा। हाँ। मोला मिल। ए डहन ते आ पहले, ए डहन। नहीं आओ, आप एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मोर बात ला सुन। ए डहन आ पहले, ते डहन आ। ए डहन आ जी, आना जी। आना जी। आना बाबू, आ। हाँ। ए दाई, तहुआ। पापा। मार रोगहा कीरा के भड़कत हस ना मोर संगवारी ल ते ह। आई काबर नहीं भड़कहूँ ते? चाय, चाय मत कर तुमन ह। मैं के बार ले तुमन ला बोले हूँ? के बार ले बताओ, अरे तो बहुत बने कहा जी, पाँव पर सास की के दबो। सास, सास कथे। ते चुपचाप रह यार। देख तुमन ला बताओ कि नहीं बताओ, मैं शादी करे के बेखन। हाँ। ससुर। आई? ए ससुर। हाँ, हाँ। ए ससुर। हाँ, हाँ। से ससुर। हाँ। वो संभाल ओला। अरे। मोर अगर कोई दिमाग खराब होगे नहीं, माँ कसम, 1 मिनट में अइसे हे ते अइसे हो जाही। अरे तुमन तो साथ रहा रे। आधा दमाथे ते रे बुलडोजर। कस हो इतिया? कोन बताइस ओ? चुपचाप तो रहा एक कन। हाँ? कोन बताइस तोर दाई ला? ते लइका ल कही मत, लइका ल कइसे? नहीं, मैं पूछत हूँ, खाना वाना चाय वाय पिला हस नहीं? हम पूछबो। हाँ, पिलवाए होही जी। मैं 2 किलो शक्कर ला हूँ। घर में कहीं रही तेला दिही। अरे 2 किलो भेजवा हो जी, नी ला जी, भांचा नहीं भेजे जी, तोर मामी नहीं दे जी। का हाँ, काला कहत रहे मास्टर दादा? हाँ, अब ओ दिन कुकुर टाइप से बिहेव, आज मास्टर दादा में उतर गे, है ना? ए बता मोला, शादी करे बर जब मैं देखे बर आए रहे हूँ लइका मन ला तोर, हाँ, हाँ। है ना भाई? हाँ। तब मैं हा बतावत हूँ, मोर बात ला कनिक सुन लेव, हड़बड़ी मत करो। शादी बर बिहाव के बात हे, शादी बर बिहाव के बात हे, ते का बोले रहेस? तुमन तो भारी खुश रहे हो ना? तब वो तहसीलदार तब मैं तो कहा थो जी, मैं तहसीलदार हरों तब। अच्छा, वो तहसीलदार हरे जी। त ये कैसन तहसीलदार? मोर बात ला पहले सुनो, तुम चिल्लाओ विल्लाओ मत, मैं बता देथों। ए तहसीलदार, रुक 1 मिनट यार। वो देख, तहसीलदार। ते हा ओसने नहीं कथे ना, हाँ। त हमन नहीं समझते। हाँ, हमन नहीं समझते। कौआ ह कान ला लेग गे, त कौआ के पाछू मत दौड़े कर, पहली कान ला टमर ले कर। त ये हा नाम के तहसीलदार हे। हाँ, ये हा नाम के तहसीलदार हे। अब समझे? समझेस? अब समझे? का बोला समझे? कहा जाती? बकवास। तहसीलदार की तो मारो, तहसीलदार हे, तहसीलदार हे। अउ सुन, अउ दूसरी चीज, ये तोर बेटी आहे ना, बड़े हा, जेन कम पढ़े लिखे कहीं कहा था ना, आज ओला पूछ, ओकर का चीज के कमी हे तेला? हाँ, हाँ, हाँ। हैं? हमरो घर कोई चीज के कमी नहीं जी, हमू लाथन केस के बदला फुग्गा बेच बेच के, समझेस? तोर केस अउ फुग्गा ल बंद कर ना दादा। अब वो हम अउ सुन, ओला मैं एकर सेती लाए रहे हूँ कि मैं एक झन गुरुजी, अब मैं लड़का जात में खुद बिहाव करइया, तब मैं कैसे टाइप से मैं तोर बेटी सन बिहाव करहूँ कहिके तुमन ला बोलहूँ मैं हा। तेकर सेती चल जी संगवारी, ते मोर सन चल कहिके ला हूँ। बचपन के संगवारी। तहसीलदार कहिके सुनेस, तहन तो राहत मास्टर तिरियात हस मोला तो। हाँ, आ कका, आ ददा, आ भाई तहसीलदार, हाँ, ओला दूध चाहा, मोला लल चाहा, वाह। मास्टर दादा, ओ। देखो, बीते बात ला छोड़ो। हाँ। है ना? अब कथे भगवान के जैसे भी हे आशीर्वाद से, है ना, वरमाला डाल चुके हे अउ दोनों हा शास्त्र के हिसाब से हाँ, हाँ। पति पत्नी हो चुके हो चुके हैं, हाँ। अब ओला हरन जी, हरन। त ते चुपचाप रहा ना गा। नहीं भाई, खतरा म जान हे मोर, मतलब बाई हे अभी। अरे चुपचाप रहे, एक कनिक रुक ना। तो है ना? अइसे नहीं हे, लइका कहाथे, हाँ। या नहीं रहो कहिके। हाँ। लेकिन लइका ल भी हम समझाबो। सुनत हस बेटी? सुनो। ये हा कोनो घर गुंदिया नो हे बेटा, है ना? अब ओकर हाथ ल ते धर डरे बेटी, देखो, आज ये मास्टर हे, वहू पढ़े लिखे। लेकिन वो हा भले ये काम ला करत हे, अलग बात हे। अउ आप ला मैं चेतावत हूँ कि आपो छोटे मोटे काबर ये लइका पढ़े हे। अउ देख बेटी, वो हा नहीं पढ़े हे, ते हा पढ़े हे। कम से कम तुम दोनों मिलके जीवन ला बितावव, चला सकत हो। ले ना, तोला बाबूजी। इहाँ तोला रहे लगही अउ तोला समझ के चले लगही बेटी, है ना? अतनी मैं तोल चेताहूँ, बाप के अतनी फर्ज हे बेटा। माँ कसम, I love you ससुर। अरे, अरे। अब कब के नी नहा हो, आप नहाओ पहली। 15 दिन हो गए। ए तहसीलदार, सुन तो, ओए। घर गिरहस्ती म आगे हस। त हमन ला छुट्टी देव। हाँ। अउ तहु मन सुखी जीवन बिता ददा हो। हाँ। है ना? हाँ। लेव। ए ससुर, ए ससुर। ससुर कुछु मत करो। ए डहन आ तो। सास, बाय बाय। ए तोर छोटे बहिनी हे ना? ए संगवारी, ए डहन आ।